तो भाई काको आए खेत में तै, अर मौसी स्कूटी चलावै थी, अर एक भारी नुकसान हो गयो भाई। देख लियो के नुकसान होया है। राम राम भाई सारा ने, उम्मीद है थम सारा ठीक होगा। तो एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है। तो भाई टेम 7 के करीब हो रहे हैं, और दिखा दे गोलू। यार। वही तबीयत डाउन हो रही है कि? तो एक बार मैं काको दिखा द्यां। काको इब आए हैं प्लांट में तै, आंदे साथ आपकी ड्रेस चेंज कर ली और ये कर ली खेत की तैयारी। राम राम भाई सारा ने। और ये पाणी पुणी धर ली, रोटी भी धर ली थारी। हाँ। तो भाई आज काको पूरे दिन रहे, काल भी रहे थे, मौसी काको पूरे दिन रहे हैं। और ये चाल पड़े हो। और मेरे बापू जा रहे हैं दूसरे खेत में, जड़ै तोती मारी थी ना, वो खेत में मनुज भी उड़ै जा रहे हैं। तो भाई उड़ै बोर है एक, बोर के सारे के मट्टी खोद राखी है, तो वो गोड़ी ले गया आज, उनके सारे के मट्टी लगा दिया, थोड़ा सा राह ठीक कर देगा ना। थाने दिखाया तो बारिश में राह खराब हो रहे उड़ै, तो गोड़ी ले गया, ताऊ बेटो करिया होगा ठीक है। और मैं गोलू ने खिलाऊंगा भाई, गोलू तो भी डाउन हो रही, रोवे रोवे ज़्यादा है वो। तो आड़ै मैं डांगर डूंगर बांध दिया, छाया में घाम आ जाएगो तो भीतर बांध देगी आड़ै। तो ये भी भीतर दिखा दे मेरी माँ की ना। माँ! आड़ै के? के करी आई? मैं को करके रोटी घाल के दे दे काका ने। अच्छा। हाँ, तो मौसी गई खेत में। अच्छा, राम राम करते ना। राम राम है सबने। मैं मौसी रोटी घाल दी है। हाँ, रोटी घाल दी। गए में आपको दिखा दियो मैं। तो ये भी डांगर बांध देंगे? डांगर बांध दूंगी। हाँ, चाट संभाल आऊंगी। अच्छा। और चाट रन दिया, फिर दूध तान धर दूंगी। ठीक। तो सब्जी, सब्जी? हाँ, सब्जी चटनी बनाई आज। चटनी? हाँ। बनाई कौन है? मैं बनाई। तै बनाई है? हाँ। वो रोण लाग गयो छोरो, फिर के करा था? तो ये छिंकण लगा कि ये खूब स्वाद लग है। हाँ, पाती करे फिर स्वाद लगेगी। मुँह कौन बड़ा है तने? न्यू भाई सब्जी वर्गी तो हुआ कोनी, लेकिन मिर्च चटनी हो ना, जो लाल चटनी कुंडी में रगड़े करा हूँ, तो फालतू कर ले है और सही स्वाद लगता है। पाती करे फिर स्वाद लगेगी। प्याज प्यूज छिमक दिया, शोरूम तो अंडी आओ। हाँ। तो भाई रोटी राटी खा लिया, विवान ने खिला लिया। भाई आड़ै मोनू आपके बेटा ने खिलाण लाग रही है, माँ बेटो खेलण लाग रहे हैं ना, है ना गल्ली? राम राम कौन करी सवेरे की? राम राम जी सारा ने। ठीक से? हाँ, ठीक है। तो आड़ै विवान ने खिलाण लाग रही है। काम कुम करे कौन करे इब ते? कर लियो सारो। कर लियो सारो। राम राम भाई सारा ने। तो भाई आज सवेरे सवेरे खेत में चली गया था, जिदे लेट राम राम हो गई, और इब रोटी राटी खा ली, नहाई धोई कर ली और सारा काम कर लिया। और इब बैठा मैं आराम करते फोन देखा भाई, और आड़ै मेरे ताऊ बैठे भाई। राम राम भाई दर्शकों सारा ने, मेरी तरफ से आपके प्यार भरी राम राम। आज भाई थोड़ा बखत चल गया था, क्यों गर्मी होने लगी, मैं बखत तक खेत में चला हूँ। तो कंप्यूटर गोली मरवावा था भाई। मराई कोनी कंप्यूटर गोली? मरवाई तो कोनी, मरवाऊंगा। तो उनके लिए तैयारी करा भाई। और आप भी सारा ठीक ठाक होगा, हमें भी सारा ठीक था भाई। ये भाई उठ गया, हाँ, 3:30 हो रहे हैं और मनीष भी उठ रहे हैं। उठ गया भाई। उठ गया? टाइम से उठ गया, चाय तो पी ली। तो भाई काको आए खेत में तै और मौसी स्कूटी चलावै थी और एक भारी नुकसान हो गयो भाई। देख लियो के नुकसान होया है, जो देख लियो, शीशो तोड़ दियो मौसी, पड़ गई भाई मौसी तै। मौसी खेत को जो कच्चो राह हो ना, उड़ै चलावै थी और यो शीशो टूट गयो। शीशो आड़ै, आड़ै लग गयो, पड़ते ही टूट गयो भाई। और तो कड़े नुकसान कोनी हो गए स्कूटी का। मैं मौसी चलावै थी। अच्छा। और शीशो टूट गयो। ये काम करियो ये। तो तेरी बेबे हो, ये काम और काम के है, नुकसान को कर है। साला कर गए भाई इसे तो। नहीं तो शीशो टूटे अच्छो तो कोनी बताओ है। शीशो साशो टूट जाए ना, वो अच्छी बात कोनी हो भाई। और बस शीशो टूटे खाली, और है कड़े खरोच कोनी, थोड़ी सी आड़े सी खरोच है। तो भाई मनोज जी के करा, दूसरो हो वो साइड को गल्ला कोनी, कौन गल्ला ना? देखते हैं, ट्राई करते हैं, क्योंकि भाई हम तो नहीं काम चला ले करा। हाँ? दूसरो शीशो अटका दे करा हम तो। गल्ला को करो, उल्टी साइड को हो। उल्टी साइड को है। उल्टी साइड को अजीब सो लगण लग जाए हैं। तो एक दो दिन तो काम चलाना तो पड़ेगा, मार्केट में जाऊँ तो पहले तो काम चलाना पड़ेगा। मार्केट जाऊँ ना, पहले वो घाल द्यांगा। तो वही मार्केट में जाके घलाऊंगा। अरे भाई, मेरा बापो सिरसम साफ करा है। कद चालू करो बापा बीजनी? 10 तारीख पाछे। 10 तारीख पाछे? अरे आपा एक किला में बांध करके छोड़ राखी, वो सूख कोन जाएगी? क्या सूखा है? काले को। कौन सूखा है? ये देख लियो, सिरसम का मोटा दाना घणा है, नन्ही कच्ची है कोनी न्यू। मोटी सिरसम है। या तो बीज आ रो, बीज हो गयो। हाँ, हाँ, दो तीन वो मोटे छाण, ये बस माटी माटी छाण दिया। अच्छा। तो दो तीन बस रहा है। टीप करके सारी ये बीजोगा के? ये बीजा। हैं? थैली कोन बीजो? तो 1 किलो बीज का 1000 रुपया ली है। 1200 की भी हो रही है। 1200 की हो रही है, तो 12 किलो में 12,000 का हो गया। घरा भी तो आके पापा कदे बीजी कोनी, एक आधा किलो में बेच सके। बीजे कोनी, बीजी गिरड़ी हाल बीजी थी। एक आधा किलो में बीजी थी, सारा में थोड़ी बीजी थी। तो जो बीज वो तैयार करेंगे, वो बीज आप ही तैयार कर दिया। हाँ, वो के न्यारो करेंगे। तो भैया, घर आली सिरसम न्यू बीज में पड़े है। ये जो आप बाहर की थैली ल्याओ ना, बीज की थैली, ऊ बीज की थैली की तसल्ली कोनी आवे। मामी एक किला होना मूंग ले आया था, मेरा बापो ले आया था भाई, एक थैली मूंग किला की। तो मेरा बापो ने नयो बीज हो जाए, वो बढ़िया बीज है। और ऊ के विचार तो बताइयो। वो विचार की मैं कोनी भाई, आगे थैली ल्याणी में नहीं, घर को बीज बीजो भाई, दे दिखा ले, वो दे वो पड़ी। वही वे धोखाधड़ी सी कर दी उनने। थैली में के बेरा पाटा है, किसो के लिकड़ा के ना। अते आज का कबार मारी, नकली डुप्लीकेट बीज तैयार करना रहा। हाँ। तो भाई किसान थैली लियाओ है, फिर थैली भरोसे रह जा, सीजन जा लिकड़ सारो ने। और तो भाई वो 1 किला मूंग दिखा के लियाओ, बीज है, सपाटन बीज बीज दो। तो भाई, 1 किलो बीज लिया था मूंगा को, और दो कट्टा लिकड़े मूंगा, दो भी कोनी होगा, थाने दिखा दियूं। और बीज की क्वालिटी इसी घटिया है, जमा खराब है। और सारा किला मूंग बीज्या था घरा रा, और उनमें एक भी पीलो पत्तो कोनी होयो। और जो थैली और बीज लिया था ना, ये है वे मूंग, कितना घटिया है, देख लियो। बस ये 1 किला, ये ढाई कट्टा लिकड़े हैं, किमे कोन लिकड़े। और जै दिन ते बीजे थे ना, मूंग लिकड़ना चालू हो गया था ऊपर ने, तो पीला पत्ता हो गया था सारा ही। जामना ते पीला पत्ता था, और लास्ट ते पीला पत्ता रह, आठ आठ स्प्रे करी थी ना, तो भी हरिया कोनी होया। और घरा रे बीज में एक भी पत्ता पीला कोनी होया। जदा बात खातर कर सारा किला में ऊपर यह बीजांगा घरा री सिरसम में। बाहर एक थैली विश्वास कोनी हो भाई। हमें बहुत कोशिश करना पड़ेगा कि वो नाना मोटा दाना छानना पड़ेगा। ये बरते माटी माटी काढूं हूँ। हाँ, फक्का दवाई भी मिला देगी जी। फक्का दवाई कोन लगा, मोटी दवाई लगा। और दवाई लगा है? हाँ। लगाओगा हम? लगाओ, हाँ। ले भैया, अटे मेरी माँ कपड़ा धोवा है खेत आरा, मेरे पापा का, मेरे काका का, और अंगोछा ये। ए, धो दूँ, फिर मैं दो जोड़ी हाथ के मशीन लगाओ, फिर तो भाई, खेत आरा मामी हाथों हाथ धोए करा, जिस तरह ये काको आ गयो खेत में, तो काको नहाण लाग रहे है। हाँ। तो काको ही नहांदे साथ हाथों हाथ धो गया, कदे भी जरूरत पड़ जाए ना, तो खेत का कपड़ा है। Our new कोनी भाई, घरां कपड़ा पहरां हां, अर अण में काम कोनी हो। एक खेत की ड्रेस हो ना, तो आदमी कड़े भी बड़ जाओ जी। को पाटण को भै ना, को मैल को, कोई और है। अर खेत का कपड़ा तो आदमी आंदे साथ नहा ले ना, तो हाथों हाथ धुप गया है भाई। न्यू ना सोचियो भाई, ये खेत का एक हिस्सा है, गाम का हो गया, कोई और आदमी हो गया, भाई धोला पहर के जागा भाई, धोला। घर तै तो पहर के जागा धोला, और खेत में जाके खेत और बदला, खेत के जो कमरा कोनी हो गए, उनके खूंटिया पे पुराना कपड़ा टंग्या रहे हैं, और वे मैल का उल्टा पहर के और खेत में काम करण लग जाओ है। और खेत को काम हो के और फिर उन कपड़ा ने चेंज करके और फिर धोला पजामा कुर्ता पहर के फिर गाम बीच का होगा। ऐसा ऐसा आदमी है। और वे कपड़ा खेत में तो पहर के आओगा ना, वे नहा के फिर उल्टा पहर ले है। तो ये खेत में जो काम करे है, देही में माटी मुट्टी लागे है, तो वे धोला पहर के उल्टा घरां नहा के और वे पहर के सो जावा है। और मैं अपर न्यू करा भाई, घर ते खेत का पहर के जागा, कोई शर्म कोनी करे भाई, जमींदार आदमी हाँ। अगर हम शर्म करण लग गया तो फिर पड़ ली पेश है। मैं अपर कोन पहरे धोला धाला कदे गाम बीच का, और फिर खेत में जाके बदलो, और फिर खेत में तो चल, फिर उल्टा फिर धोला पहरो, यो काम कोनी भाई। आड़े ते खेत का पहर के जाओगा, और उड़े खेत को काम करके उड़े ते फिर आड़े नहा के, और आड़े मेरी मानियो धो दिए भाई यार, हाथों हाथ। देख लीजिए। ये धोती है, कदे मैं धोती भाई। हाँ। आन टाइम लागत ये धोती है। आज वो होलियो। को नंदी साथ लिकड़ गयो और आड़ा कपड़ा धुप गया हाथों हाथ। और इतने न्यू कोनी भाई, खेत में घर तै धोला पहरी जाऊँ है, वो सिस्टम कोनी अपना। ल्यो भाई, एक बार ने सफाई को जोटो मार दियो, घास हो रही थोड़ा के, या देख रहे हो थमे, ये वो अपनो गेट हो उड़े, उड़े ते लेके आड़े ते साफ कर दियो भाई जमा। घर आगे सफाई होनी जरूरी हो भाई। भुंडो लगा तो माटी मुट्टी लगा दी डोली का न्यू, कस्सी तो ठा ठा की। ए रिया देख लियो। और न्यू यार्ड कर दियो। आड़ा खड्डा कर रखे तो कुत्ता बैठे करा। अपना यो लैट्रिन बाथरूम है, आड़ा वो पानी आवा जदे खड्डा कर रखे था। आड़ा के न्यू इन्ना ये ताव की रह गई भाई। एक सर होगी न्यू माटी मुट्टी लगा के। और इब थोड़ा सा आड़े सी की जोटो मार दिया, या माटी ठा ठा के इन्ने गिर दिया। यो अपने घर आगे, हर घर आगे सफाई होनी जरूरी हो भाई। तो वो माटी थोड़ी थोड़ी इन्ने सरका दिया कस्सी ते, फिर दिखाऊंगा थने। ल्यो भाई, आड़े और सफाई कर दी, या देख ल्यो। और आड़े गया करी है, आड़े की सफाई कर दी, या देख ल्यो, सही सफाई कर दी। और पसीना आ रहे भाई, देख ल्यो, बढ़िया यार पसीना आ रहे हैं। बहुत मेहनत लगा भाई, सफाई कर दी बढ़िया। अरे तू के कमा के आया भाई? मैं तो भाई आड़ लाग रही, सिस्टम साफ करा दी। हाँ? सिस्टम साफ कर दी साफ है। ना, लग रहा है, एक कट्टो तो कर दियो, वो फिर एक कट्टो है। दो कट्टा करोगा? अरे एक बार पुरानी 15 किलो घणी थी, 10-12 किलो में बीज हुआ तो। हाँ, तो वो बीज यो बढ़िया है, यो बढ़िया बीज है। पैलड़ बढ़िया कोन था क्या? हाँ, पुरानी थी। पैलड़ में थोड़ी सी शर्म आवत। अच्छा। तो ध्यान कोन रही थी तो? देख, ध्यान कोन रही? ल्यो भाई, नहा लिया, हाँ, कटिंग कराया है। और आड़े मेरी माँ सेब खाण लाग रही है। और आड़े डांगर पानी पीण लाग रहे हैं, देख लियो। अरे मेरी माँ ले आओगी उड़े तो लीकड़ा, और जो छोटा छोटा लीकड़ा जो बंसटी का हो है, और वे आड़े ले के डाल देगी, आड़े तातो पानी हो जाएगो। और यो सेब है, आड़े ऊपर छोड़ रखे हैं। अच्छा, लीकड़ा ल्याओ है और एक एक फाड़ी खाओ है। कमाल हो रहा है भाई, मेरी माँ ने तो मुंह चबांदी आण आ रही है। देख लिया। तू बहुत जोर की वहाँ। क्या बात है? के बात क्या? बेटा ने फाड़ी देवा कोनी, एक तांसळो ल्यावा है, फाड़ी खा जावा है। मैं बेटा ने के, मैं रोकी भाई, जिसके बूदे दिए मन्ने, बोले, "मम्मी खा ले।" हैं? मार में ताता पान टेकण लगी। खा लिया भाई सेब। आड़े यार गोंदी। गोलू, अब। लियो भी, टेम देख लियो, 6 बज गई 10 मिनट। और आड़े ये मोनू बनाओ है सब्जी। कई सब्जी बनाओ आज? हैं? आलू की। आलू की? ये आलू छोलण आ रही है, ये आलू छोल दिया, ये आलू रे, आलू देखो के साफ भाई, चिक्कू पर आलू है। ये न्यू कर है जान, लाल मट्टी में तू गेड़ है। उतरा है तो वही। जमा चिक्कू पर आलू है, देखो। बना ले आलू, आलू और किमें बन गए? आलू टमाटर। आलू टमाटर। तो भाई, आड़े यो गोलू खेलदा सी, खेलदा सी, खेलदा सी। ईमान है। ईमान है। आजा, आजा। तो भाई खेल रहा है आप ही, आप है, खेलण दिया। ल्यो भाई, टेम हो रही तो 7 के करीब, खेत में तो आया था भाई, बीच में काम चल गयो थो, नहाई धोई करांगा, रोटी खावां फिर। और आड़े मेरे माँ और मेरे मौसी रोटी खाण लाग रही है बे। ले बेटा, सवेरे ही मैं तो राम राम करूँ भाई, राम राम भाई सबने। ये मैं खेत में जाऊंगी नी तो मेरी शाम की कट्ठी मान लियो, सवेरे और शाम ने ले। तो रोटी खा लियो भाई सारा जणा। सब्जी है आलू गोभी की बेटी के? आलू टमाटर ही। आलू टमाटर के। सोनू ने सब्जी बनाई है आलू टमाटर की। अरे एक वो धूम धड़ाको मेलो दिखा दियो क्या आज? किसो माँ? घर पाट्यो। वो के? अच्छा, स्कूटी वाला। तो भाई आज मेरी माँ थोड़ा स्कूटी चलावत खेत में। बचगी। बचगी मेरी माँ। बचगी, मैं तने पाछा बताऊंगा बेटा, तेरे पापा करी मैं सेतिया बात तो। हैं? तेरे पापा ने बोला, "तने पायलट बनाऊं के।" आज जाके तू स्कूटी इन्ने कर ले गया, इन्ने छाया में खड़ी करया के मैं बांध के मैं कर तो चला लिया ही मैं। वो गलती मेरी कोनी। कदा तो वहाँ बैठा भी आड़े। हैं? रोटी खाई कोनी उन्हें से? ना भाई, खावां रोटी। अच्छा। आत्ता खा ली रोटी? खा ली। सब्जी कहीं की है? आलू ही सच्ची। भूल जाओ भाई, कहीं की सब्जी है। और आड़े मेरी माँ फोन देखण लाग रही है, लगा की छोटो सो फराटो। के देखे है माँ? फोन देखूं। व्लॉग देखे हैं? हाँ। तो भाई, आड़े मनोज रोटी घालण लाग रहे हैं। सब्जी दिखा रहे किसी के बनी है। भाई, आलू की सब्जी बनाई है, आलू टमाटर की सूखी सूखी सब्जी। अच्छा। आलू की भाई सूखी सब्जी स्वाद लागे है। सूखी सब्जी भाई आज आलू की। तो आप भी रोटी खा लिया। लियो भाई, रोटी खा लियो। आप चलो कर दी है। और आड़े मनोज खाण लाग रहा है। और ये बर्तन मांजा मोनू आड़े। रोटी कौन खाई नहीं पता? खा ली के? अच्छा। आड़े मेरी मौसी आपका काम लाग रही है, पाटड़ी धरे है, पिड्डो धरे है और फिर दूध हो जाएगी भाई। और आड़े मेरा पर रोटी खाण लाग रहे हैं। तो भाई खाना ले ले भाई, खाना ले ले उसको। खाना टेम हो रही है, खाओ। भाई, आड़े सुमित रोटी खाण लाग रहे है और भाभी कने बैठी भाई बतला सेती। तो फिर आड़े रोटी खात सेती बतला, हाँ भाई, आपकी बतलाण लाग रहे है। पहले मैं उड़े बैठे था, फिर मैं आपा रोटी खाण लाग, फिर मैं आड़े आ गया। खाट कौन सी उड़ा? ल्यो भाई, रोटी खा ली है और काम बन गयो सारा। काम बन गयो। और इन्ना वा मोनू बर्तन साफ करे है और काको आड़े भेर ने के करे है। ते काको देख कितना झूठो बोला, ते काका री बात बताऊं आज मैं। हाँ। स्कूटी वाली बात तने बता दी, फिर पाटियो कौन पाटियो तने? वो न्यू बता दी, हाँ, तोड़ दी, शीशो तोड़ दियो, मौसी। शीशो तोड़ दियो। हाँ। जे ते काको मने न्यू बोलियो, बा अपने खादरी यार किले की, बा सिस्टम कोनी के? ओड़े बैठा टिंडा काटा। टिंडा काटा तो स्कूटी ने मालिक खड़ी तो करे करे खांड गई पासे। मैं खा लिया गया। आज खड़ी कर दी, क्यों वक्त बग्यो नहीं, आज लिपासा खड़ी कर दी। खड़ी कर दी तो आपने जाणो है लिपासा, बोले, क्यों रोटी खा के ना, न्यू बोले, आधा पौन घंटा और काट लिया, फिर थोड़ा रेस्ट कर लिया आके। तो आप क्या करें, रोटी खा के? न्यू बोले, मैं बिजली ढूंढ कर बड़ा खाट पड़ी, उड़े सो जाऊंगा मैं के। मैं बोली, मन तो दूसरी खाट तो है कोनी, फड़ फड़ पत्ता बाज जाएगा, मैं तो उरी लेट जाऊंगा। तो न्यू बोले, जांदी स्कूटी तू ले जा कर, इन्हें कर न्यू खड़ी कर दी एक। बांध के रेड़ा माकर धक्का मन पकड़ा दी, मैं लेके आ गई। लेके आ गई तो मेरी क्या गलती? आप, मैं न्यू बोली, मेरे कौन चाल लेगी, मैं बांध के रेड़ा माकर ले जाऊँ। तो मन ना कर ले जाएगी, मन बेरो है के। ले जाके ना, फिर मैं ले आके बड़कर है, और मैं खांड के ऊपर को नीचे जान लग गई नहीं। तो अपना भी इन्ना बांध के रेड़ी रहेगी, बांध के रेड़ा माकर तो मैं लेगी टिपा के, और पासा भी बांध के रेड़ी रहेगी। और बात हमें पंखी संवार के, और वो कुटलो भेड़ो कौन कर रखे बा दूबर बा। हाँ, कौन डोला है? तो बा बांध कर दे बाहर लागड़ी, तो वो खड़लोस तो हो गयो बड़ा न्यू। मैं बा न्यू टिपाण लाग गई, जब मैं करियो घास के ऊपर कर ले ली, वो इल्लो पैर तो हो गयो मेरो ऊंचो, और इल्लो रह गयो नीचो। वो नीचो होना है कारण बस स्कूटी तो बड़ा तो होगी ऊंची, बा नीचो होना है कारण वो पैर नीचे मेरो टिक्यो कोनी, तो पैर फिसल गयो वो। पैर में न्यू पड़ गई एंड, नीचे पैर मेरो टिक्यो कोनी, न्यू होगी स्कूटी, न्यू होगी, पड़ गई। पड़ना हुआ फिर क्या होयो कि मैं भाज गई ना, और वो स्कूटी पड़ गई, मैं न्यू पड़ गई, मैं भाजे खड़ी होगी, वो टाबर देखे कर मेरे तो वाही बात होगी, मैं न्यू देखी, वो देखा, न्यू देखा कौन। हाँ। तो काको बड़ा देखने न्यू लाग्यो करन एंड। तो देख लिए, न्यू भी मन में कोनी भाई लागी कि ना लागी, कि मैं न्यू देखण लाग रही हो कि भाई लागी तो कोनी। स्कूटी नीचे दब गई थी कि तो वो हाँ, दबी कोनी, मैं न्यू मान ली, मैं न्यू पड़ गई एंड सीधी मान ली, मैं एकदम खड़ी हो गई। वो स्कूटी नीचे कड़ दब थी, स्कूटी स्कूटी सीधी उड़े पड़ गई, मान ली। सीधी, हाँ, सीधी उड़े पड़ गई, हाँ। ओट लग गई मौसी की। हाँ, हाँ, हाँ। तो फिर आप क्या करियो? वो बात कोई नहीं भाई, मेरे ऊपर को पड़ जा तो भाई, स्कूटी नीचे तो ना दब गयो तू। तो मौसी वो बात कोई नहीं, स्कूटी नीचे ना दब गयो। थान तो याद आनो काको बेटो थान तो। और क्या? फिर आप क्या करियो? मैं तो नहीं हेलो मारियो, मुंह फुड़ा लियो गो शीशो, वो तेरे ताऊ वारी करी मैं तो। तेरे ताऊ को था मैं किटली में दूध कौन टांग रखे वो? ससूत के, और तेरे ताऊ टिपियो, और सिर के लागे तेरे ताऊ नहीं बोलियो, के दूध खिंडवा लियो अरीब के। हाँ। तो मैंने तो भाई बोली, मैं भाज गयो, स्कूटी तो देखियो कर भाई, तेरा लगी कि ना लगी, मैं फुड़वा लियो वो शीशो। तो वही काको आड़ा आया तो ना शीशो फूट गयो। अब ते काको शीशो लुको गए भी आ गयो। अच्छा। कचरा, कचरा चुग गया आंदी भी यहाँ, लुको आया यो। भाई दाना कदे भाई रोला ना करे, दाना न्यू कदे वो तैने क्या मिली स्कूटी। पछे न्यू कहे कि मन्ने फिर देखो, मेरे तो कालजो फड़क फड़क करण लाग्यो। आ फिर न्यू बोलियो कि मैं तो तने पायलट बनाओ। तो हम के पायलट बनाओ भाई? हैं? तो भाई, मौसी ने वैसे स्कूटी चलानी आ है, खेत खाते पहले स्कूटी भाई मन चलानी आ, पर या स्कूटी लिया है मैं दूसरी। या थोड़ी सी ऊंची, या स्कूटी ले पछे मैं चला के कोन देखी। हाँ। हैं? वो तो मेरो बैलेंस थोड़ा सो बिगड़ गयो। पहली पुरानी थी स्कूटी होया करदी, वो थोड़ी सी हाइट में छोटी थी। हाँ। और रीता और मौसी डेली खेत में लेके जाया करदा वा। हाँ। और या नहीं ले आई पाछे ना, कदे कदे सी चढ़ा है, नंबर कोनी आई बता। हाँ, मेरो चलाने को नंबर कोनी आया वहाँ तो थी भाई। तो आज मैंने दे दी, मैंने बना दी पायलट। आ फिर मैं भाई जाके बैठ गई, तो फिर देख तेरे काका दो चक्कर काट्या रहे। पहले तो मैं न्यू होगी, तू इन्ने बग जी, तने इन्ने कोन जानो पड़ो, जना या पिखड़ी कर दी, जना छाया में। पर फिर भी तो तावड़ा है, मैं दो चक्कर काट्या हूँगा। हैं? मैं तो काका बताई ना, मैं तो आंधी साथ स्कूटी देखी, कड़े तो के स्क्रैच स्क्रूच आ गई, मौसी तो कहीं बिगड़ना कोन दो। दे, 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 के और के? भाई, साकी बात आ गई नहीं। मगोला पुर्जा ते घेरा रे। देख, कणी मेरी न्यू कोन पूछी, देखो भाई, स्कूटी प्यारी, मने कणी न्यू कोन पूछी भी तेरे के लागी के ना, मेरी बेबे पूछी बस मने यल्ले। बेटी भी आंदा ही नहीं बोली, "है मम्मी, कितना पायलट बनया?" मुझे तो और मौसी घणी मोटी भाई, थोड़ी मोटी खरोच आ जाएगी तो उल्टो मोटा होगा कोनी। दो दिन में घाव गल जाओगे, स्कूटी तो ठीक रहनी पड़े। अच्छा। अच्छे की। अब जब मेरा भी मुंह नहीं लिकड़ी, फुड़ा लियो थारा शीशो मुंह। हैं? और फिर मेरो कालजो फड़क फड़क करण लागे, फिर मैं जाके पड़ गई कर कई देर ताई, फिर मेरो सिर दुखण लागे, चिंता चिंता हमारे लिए। मैं कहूँ, एक तो गोडा दुखाई है, एक वो चढ़ा ले गोडो, फिर न्यू कही मेरा गोडा दुखाए। किमी कोनी, और साधन चलाओ तो टूट फूट तो होया करे। फिर मने रोला करूँ, फिर मने न्यू कही, कोई बात नहीं, फूट गयो तो न्यू पड़ पड़ गई सीखेगी। फिर मने यही कही, कोई बात नहीं, रोला ना करया तो ही चोखो। तो या भाई सदा ते आदत है, कोई भी पड़ जा तो भाई न्यू देखा, मोटरसाइकिल के के हो गयो, स्कूटी के के हो गयो, न्यू कोन देखा, वो आदमी के के हो गयो। या हमारे घर का की स्टार्टिंग ते आदत है। हाँ। माणस सही मर जाओ, माणस मर जाओ चाहिए, लेकिन साधना क्यों नहीं होना चाहिए। हाँ, हाँ। मैं देखण ला रही तने कहा, तेरे तू सीधी पड़ी है, तू तो पट दे सी अरे न्यू को कोई साधन सीखेगा, चलाओगा तो टूट फूट भी माणस की भी होगी, हाँ। और साधना की भी टूट फूट साधन तो राजा, माणस तो सही जुड़ा है, नहीं जुड़ा है। हाँ। हैं? कमाए और साधन तो आया। बाकी तो स्कूटी सीखी पड़ी कोनी बदन है। मैं आज ताईं पड़ी कोनी हूँ, पर मन्ने ये चलानी आई करती बेटा कि पहले मान ले। ना तो मौसी के चोट लग गई बदन। हाँ, वैसे नहीं पड़ जांदी कच्चा में, लेकिन चोट को लग गई। पड़ी भी कोनी मैं, आज ही मान ले मैं ऊपर कट्टी पाई नहीं, जद पड़ी, मैं पड़ी कोनी तो स्कूटी लेके। और रिता भी सीख ली, रिता के भी चोट को लग गई बदे। रिता ने सही स्कूटी चलानी आवे है, बाजार में भी लेके जाया करती, वा पढ़या करती जदे, लेकिन इब्बे तो चोट चाट को लग गई है ना। मेरे इब्बे तो चोट लग गई, मनोज के भी को लग गई शायद। मनोज के भी कोन लगी, तो बच रही सही। काका का शायद लग, काको पड़ लियो, काका का शायद लग गई। तीन चार जना आवा नी, जद मान ले काका का चोट लगी। काका ने पहली बाइक कोन चलानी आया करदी, और नयो नयो रोड थो यो, और आगे हिरनी आए थे या फिर कुत्तो आए थे, न्यू सीख पड़ गयो थो। एक बार चोट लगी थी काका के, लेकिन इब्बे तो म्हारे और कहाँ चोट को लगी। और भाई ठीक है ना, बचगी कि टूटो फुट्टो कोनी, नहीं मन माना के रो पड़ी तो नहीं हुआ, गोड्डा को जरा को सो न्यू लाग जा तो वो गोड्डो तो बड़ी रह जा रही है। गोड्डे ढकनी तर जिया और सो और हो जा ना, थोड़ा सो न्यू पैर मुड़ जा, नहीं तो बेटा कोई मान ले मरोड़ पड़ जा और हो जा तो भी हो जा चोट चाट तो, पर बच गई। और शुक्र मानू घरे आगे भी रोला कराला कोन करया, नहीं रोला कर दिया। मैं तो आगे नहीं बोली, क्यों तुड़ा के मोड़ा तो तुड़ा शीशो, मैं फिर नहीं बताई, मैं अलमारी में शीशो पड़े है, उड़े शीशो पड़े है, बड़े टाबरां को जाना ही ला लिए, न्यू करिए, न्यू करिए, वो शीशो दिखो फिर मन तो। और तेरे काको भी डरदो फिर के, मैं ही कह दी था चलाने की नहीं, तो शीशा चुक गया ना, भेड़ा करे, मन को किना राही में गिर गया यो। हैं? गलती आपकी ते काका की भाई, मेरी कोनी। 20 रुपया को नुकसान कर दियो मौसी शीशा को। ओहो, वही तो घाल दियो। स्कूटी को नुकसान हो, मेरो हजार वो थान दिखा है कोनी, फिर भी स्कूटी दिखा है बेटा, ताम भी तेरे पापा बरगा ही हो। हैं? न्यू कोन देखा भी तो न्यू रुपया ऊपर तो पड़ा है। तो रुपया ऊपर पड़ा था, मैं ऊपर पड़ूं कोई? और के? अच्छा। दो दिन खाट पे पड़ा रहा। ओहो, यार, ठीक है। मेरा पाटा है, कितना दिन पड़ जा? हैं? न्यू तो हाड मजबूत है, न्यू कोन टूटेगी नहीं। हाड मजबूत कोन, मेरे तो हो रहा है जमा हाड खंजर। कमर में दर्द तो नहीं रहे। अरे कोई भी कोई फाटा नहीं दर्द को। हाँ। तो ठीक भाई, थाने बता दी। और थाने बता दी, थाने के बताना को, के ना कमेंट में भाई। ये म्हारे चाले नरमा काम सवेरे सवेरे तो देखो, टाबर तो उठे कोनी गा, मैं तो सवेरे जाऊंगी बखत। डांगरा डुंगरा एक करवा के ने, आ मेरो बिलोना और काम करके ने, और मैं लासी लूसी छान छून के धर के फ्रिज में भाई। फिर बेटियां ने कह दी, भाई बेटी रोटी टुक को मेरो खेत में घाल दियो, ते पापा आवे जदे। और फिर ये ले। ईब राती जोगा में ताऊ और हाँ, ईब ते ताऊ राती जोगा में जाऊंगी मैं। ईब आज मैं जाऊंगी भाई राती जोगा में। उनका ताऊ का गेल ने वो पोतो होयो उनका। अनूप और है। अनूप और है, तो बांगे जुड़लो तराए है, तो आज बांगे राती जोगो है। तो यो आ गयो गेला। यो आ गयो विवान। आज मेरो विवान बेटो मेरे कने रहे कोनी। आजी बेटा, आजा, आजा। तो ये ठीक भाई, लाइक, कमेंट और सब्सक्राइब करता रहे करो। शेयर करता रहे करो भाई। जितना ज्यादा सब्सक्राइब करोगे ना, उतना ज्यादा देखने मिलेगा भाई आगे तक, हाँ। ठीक है। थारा होम टूर करावां भाई, फिर फटाफट ये ले। सब्सक्राइब करोगा तो बढ़ाओगा तो ज्यादा, और सब्सक्राइब भी जद बढ़ेगा भाई, जद थाम शेयर करोगा जद। हाँ। हैं? बिना शेयर, बिना सब्सक्राइब खड़ू आवेगा। तो ठीक भाई, कर दें ब्लॉग एंड। हाँ। और थानन म्हारी तरफ ते प्यार भरी राम राम। ई मिला थाना अगला ब्लॉग में।